कमी बा? अरे तो बताई भी का तोरे घर में आई कुछ की ना है? कहा ना है बताओ तो ये जनतन के बता बता दे। बता न तोरे घर में आटा न तोरे घर में दाल न तोरे घर में नून अच्छा तोरे घर में मरचा अच्छा न मोटका बैगन अच्छा न चिचिन्ना अच्छा न लौकी न कोहड़ा हाँ अब भिंडी तक ना है। अच्छा तब बता तोरे घर में का रे? सब फाका करेली हाँ आ बिना खैले आई तो यहाँ ऐसा बनल है। हाँ ई बताओ का बिना खैले आई तो यहाँ ऐसा बनल है। हाँ रे ऐठ मत आई कुछ छा तो खाए देखा थे चूहा था। हाँ तो ये पंचो हम तो हम लोग से कहत ये भगवान से ना कहत हई एकर बाप ससुरा यही घर पर जब आयल ए हमारे बाबूजी का नाम इज्जत से ले नहीं मारब लता से ना। आ जाना था मोरे बाबू के गोड़े पर पगड़ी धई के ये भैया बियावा कैला मोर बिटिवा उड़हरा थिया ए भागा थिया अरे देखबे रोज पकड़ा थिया कोई देखबे लेकिन आ मोर बाप गऊ आदमी सीधा साधा भैया बियाह कैल जब लात मार के पिन्ना फेंक देबे। आई भैया सीख जवन के पहले जमाना का बा जब झड़ गईल बालू उजर का लदायल रह जुआ था तो में हमार कवन दोष है। हाँ रे हाँ अडे आई ठमत अच्छा कहां गेले तोर बाप ससुर रे हमार बाबूजी कहां गेले बता अरे बाप रे बाप हमार बाबूजी देना वही पता रख चढ़ल बाड़े रे चढ़ले बेड़े रे अपने चढ़लाई रे हमारे बाबूजी का देने की पहिरोड़ की चमकत बाड़े रे। ही मोरी मैया हाई देखा हाई एकर बाप दिहले हम हमरे दादा भैया का दे ना हाँ। ए लो पियानु पिया जाई चढ़ल बाड़ा तो चट से उतर जाईता। तोके बता दे थई हां कि पिए का तो हम पियबा करीला लेकिन हाउ मत पिया मर्दवा तुम्हारा ढरकावत ही आजकल लेकिन सुना हाँ। हमार ए बाबूजी भैया। अरे हमार बाबूजी तो के बड़ी कुछ देले बाड़े का तो गिनवा दे अबे गिनवा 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 दे गिनवा दे अगर असले बाप का बेटी हो कभी अरे बाप रे बाप तो गिनवा दे गिनवा दी सुना दोहाई माई बाप का पूरा जनता पंच सुनत बा। अच्छा हमारा अभिनंदन भैया भी सुनता रे हाँ और सत्या भैया भी आयल बाड़े बुलायल हम आज जोगिंदर जी साउंड सर्विस का हवे ना हाँ। हमरे पुआ के लइका हवे अच्छा इहो सुनत हवे। फुआ का लड़का हवा हां छोटी हाँ। पुआ का अच्छा छोटा की प्रभावती पुआ का लइका हवे। ए सुना हमार बाबूजी तो के का देले बड़ा सुना का देले तोर बाप बता हमार बाबूजी तारा के ठे घड़ी देना हो ये थे घड़ी एगो साइकिल देना हो एगो साइकिल और एगो रेडियो देले रहन। एगो रेडियो अब कल मेरे चोखा नियर मुंह पर ये भाई हम ये पंचन से बतावत ही भगवान से ना बतावत हई एकर बाप ससुरा हमके 3 चीज देहल ये ठे घड़ी देहल जो कबो दिन में 12 बजेबा ना कइला रेडियो ऐसन देहलस कि कबो दिन में सनसनइबा ना कइला आ साइकिल ऐसन देहलस कि जब चढ़ी तो फक देना छुछिया फेंक दे जब चढ़ी फक देना छुछिया फेंक दे रेडियो ना सनसना कब्बो शेर लगौले के बाद ना सनसना कैसे हाय हाय बोले लगे रे। उ जब नयका सेलवा निकाल के पुरनका लगा दे ना तो बीबी सिलेंडर पकड़ कर हां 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 खाली खर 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 कर हमार बाबूजी के तरह देना हैं? आ तोर बाप दोगल हमके का देना रे कर माटी लग जाओ हमारे बाप एक का बुरखन दे हमारे बाप का दाज कर दी भगवती मैं उठाई ले जा। हमारे बाप का दाज कर दी अरे आई के कर पहले बाप लौकिए नाम के का देला रे तीर भावना आई के कर पहले आई कावर रे आई के कर पहले गिनान के सुपर ले सो रहो हमें पहले बानी गिनाव कवन कवन छी। अरे आई है बेलौजिया के कर पहले आई आई हाँ। ये हमार भैया देले बाणे आई मकैया में तो आई मगा सुतावा हाँ। ये हमार भैया देले बाणे आई लिनगा पर का मंटिका बा हाँ। ये हमार पापा देले हवे आई सड़िया ये हमार पापा देले हवे आओ 3 गो लइका बस ये तुम्हार ना है अरे काहे काजे कि वो के नहरे का देले ह ना ये कुल बात गलत है लेकिन ये सुना हां ऐसे ना कहल जाला कैसे कहल जाला उससे हम बड़ा प्यार
करीला हो हमसे आही मोरी माई